असांजी सुहारी सिंध जे ज़िले टडे मोहम्मद खान जे शहर बुलड़ी शाह करीम जे ॻोठ बराद रिंद जे पटन तां अज़ीज़ जान रिंद लिखे थो। हिन हयातीअ जे सफ़र में माण्हूअ खे कई सख़्तियूं सहणियूं पवनि थियूं, ॾुख ऐं तकलीफ़ूं सहणियूं पवनि थियूं। उन्हनि ते वेही लिखिजे त घणो कुझु लिखी सघिजे थो, पर आउं सभिनी ॻाल्हियुनि खे हिक पासे रखी जंहिं मौज़ूअ ते लिखी रहियो आहियां उनखे मोहबत चयो वञे थो। हा, उनखे प्यार चयो वञे थो। आउं बुलड़ी शाह करीम जे पटन ते रहंदड़ इहो मोहबत खां महरूम थी वियल माण्हू आहियां, जंहिंखे हर नंढो वॾो माण्हू अज़ीज़ जान रिंद जे नाव सां सुञाणे थो। पर चपनि जी माठ अंदर जी ख़ामोशीअ खे केर बि नथो परखे। यादि अथमि जवानीअ जे अङण ते मस मस पेर पाता हुयमि, ज़हन में नंढपण वारनि ख़्यालनि ओलड़ा रोलड़ा पे पाता, पर वक़्त जे वहकरनि मूंखे हिकु अहिड़े मोड़ ते आणे बीहारियो जो सभु ज़िम्मेवारियूं कुल्हनि ते खणणियूं पइजी वयूं। वाह वाहंदा रहिया, माकूं वसंदियूं रहियूं, वाहण वहंदा रहिया, ॾुकारनि पुठियां सुकार थींदा विया, चंडो भरंदा रहिया। ॻोठ जी पटड़ीअ जी धूड़ ॻोठ ॾांहुं उॾंदी रही, मौसमूं मटबियूं रहियूं। मूं अञा घर शहर समाज जे नंढियुनि वॾियुनि ज़िम्मेवारियुनि खे मस संभालियो हो त अखियुनि जो पांध किथे अटकी पियो हो। इहो अखियुनि जो अटकणु हिकु बहानो हो, ॼण उहे नेण सालनि खां मुंहं में समायल हुआ। चवंदा आहिनि त इश्क मुश्क खथूरी लिकण जा नाहिनि हूंदा। प्यार जे पहिरें ॾींहं में असीं हिक ॿिए सां मरण ऐं जीअण जा वचन करे वेठा हुयासीं। वक़्त जी रेल ॾींहंनि जी पटड़ीअ ते हलंदी रही, ततल ॾींहंनि खां पोइ गरम सिज लहंदा रहिया, शामुनि खां पोयां सांझड़ियूं बि थींदियूं रहियूं, घरनि में ॾीआ बि ॿरंदा रहिया। ईअं हर रोज़ असांजूं पाण में डिघियूं डिघियूं कचहरियूं बि थींदियूं रहियूं। असांखे हिक ॿिए जी दिलि जी दरीअ मां अहिड़ी लॻी जो हिक ॿिए खे हिकु पल न ॾिसंदा हुयासीं त उहा घड़ी सदियुनि जो सफ़र लॻंदी हुई। इहा ॻाल्हि जॾहिं मूं पंहिंजे हमख़्याल दोस्त महदी हसन रिंद खे ॿुधाई त महदी हसन मूंखे चयो, अज़ीज़ ही ज़ालिम ज़मानो आहे, ख़्यालु कजांइ किथे ज़िंदगीअ जे गसनि ते अकेलो न रहिजी वञी। यादि अथमि हिक भेरे हुनखे चयुमि त पाण प्यार में घणो अॻिते निकिरी विया आहियूं पिरी, पर ही हथरादू रस्मनि जो जुड़ियल जहान आहे। हिते प्यार कंदड़ माण्हूअ जो क़दुरु कोन्हे, मोहबत खे जुर्म सम्झो वञे थो। ही रीतूं रस्मूं मोहबत जा वेरी पाण खे कॾहिं बि मिलण कोन ॾींदा। पोइ आख़िर हेॾी कुर्बदारी छो आहे? इहा ॻाल्हि ॿुधी हुनजो चहिरो उदास थी वियो हो। पाण खे कीअं पलियां, तूं ई ॿुधा अज़ीज़। हिकु पल बि सालनि जहिड़ो लॻंदो आहे, पोइ हेॾी ज़िंदगी तोबिन कीअं गुज़ारबी। मुक़दर खे मयारूं ॾींदे ॾींदे हुन जूं अखियूं लुड़कनि सां आलियूं थी वयूं हुयूं। हिन दिलि में अलाए त केतिरियूं यादूं समायल आहिनि, जिन खे सारे आउं रोई पवंदो आहियां। मूंखे यादि थो अचे बुलड़ी शाह करीम जे पटनि ते रांदियूं कंदे कंदे उन्हनि रांदियुनि खां मोकिलाए जवानीअ ॾे विख वधाई हुयमि। ईअं वक़्त जी रेल ॾींहंनि जी पटड़ीअ ते सफ़र कंदी रही, सांझनि पोयां सांझूं, आधियुनि पोयां असुर थींदा रहिया, सुबुह थींदा रहिया, माकूं वसंदियूं रहियूं, गुलनि जा पन बि पुसंदा रहिया, शामूं थींदियूं रहियूं, घरनि में ॾीआ बि ॿरंदा रहिया, कॾहिं चांडोकियूं त कॾहिं उंधायूं, ईअं उधाइनि पोयां चंडो भरंदा रहिया। असांजी मोहबत बि ॾींहों ॾींहुं वधंदी वई। हू केरु ऐं किथे जो आहे, इहो उन करे ॿुधाइण खां क़ासिर आहियां, मतां हालतुनि जा हथ ॻिचीअ जो हार न बणिजी वञनि। तोखे ख़बर आहे हिते मोहबत करणु जुर्म सम्झो वञे थो। सचे प्यार जो को बि क़दुरु कोन्हे। जिते प्यार जी परख न हुजे उते ख़ामोश रहणी बहितर हूंदो आहे। अञा हीअड़े हुन मां हुब न पली हुई, तेसीं वक़्तु अहिड़ी डोड़ पाती, असांजो समूरो प्यार सहरा थी वियो। यादि अथमि हिकु ॾींहुं हुन फ़ोन करे चयो, अज़ीज़ मां तव्हां सां कुझु ज़रूरी ॻाल्हि ॿोल करणु चाहियां थी। मुंहिंजे माइटनि मुंहिंजो रिश्तो कराइणु चाहियो आहे। तव्हां पंहिंजा माइट वठी अचो, मुंहिंजो प्यार तुंहिंजी हयातीअ जो हिसो बणिजी वेंदो।
इहा ॻाल्हि मूं जॾहिं पंहिंजे माइटनि सां कई हुई त उहे पिणु चई वेठा, हू ज़ोरावर ज़ात जा माण्हू आहिनि, पाण ग़रीब मिसकीन माण्हू आहियूं, पाण सां हू संग पोती किथां कंदा। आउं बि हक़ीक़त जे आईने में झाती पाए ख़ामोश थी वयसि। हाणे हू अलाए किथे आहे, कीअं आहे, को बि पतो कोन्हे। मूंखे यादि करे थी अलाए न, ऐं तोखे यादि अचां थो अलाए न, पर मूंखां हिकु पल बि विसरी नाही सघी। अॼु बि जॾहिं लाड़ तां शाम जा पाछा लड़ंदा आहिनि, मेड़ियूं सांझड़ियूं थींदियूं आहिनि, ॾीआ ॿरंदा आहिनि, पखियुनि जा वलर वणनि ते अची वेहंदा आहिनि, वाहूंदा वरंदा आहिनि, किंझर किनारनि तां गुज़र थींदो आहे, ककर कारोबार थींदा आहिनि, जॾहिं लाड़ जूं हठेलियूं हवाऊं अची बुलड़ी शाह करीम जा पट वसाईंदियूं आहिनि, ऐं तुंहिंजूं तस्वीरूं ॾिसंदो आहियां, पोइ माज़ीअ में घारियल घड़ियूं यादि अची वेंदियूं आहिनि। अखियुनि मां ॿ टे लुड़क हारे मुक़दर खे मयार ॾींदे दुआऊं घुरंदो आहियां त जिते बि हुजी ख़ुशि हुजी। हुयो किस्मत जो को खेल सजण, ॾोह तुंहिंजो हो न मुंहिंजो हो, न थियणो हो पंहिंजो मेल सजण, ॾोह तुंहिंजो हो न मुंहिंजो हो। मिठल पठान मोहब्बत विच में अची वई जो गुरबत,